हर गैला लुधियाना तो घोटले घोटात नइखे हमरा से खाना काहे छोड़ी गइला बहरा बोला मारी। धनंजय जी ध्यान देला के काम बा कि काहे छोड़ी गइला बहरा बोला मारी। बा तलाइन मारे ला देवता लाइन मारे लागे उनका से अरे खतरा में बाटे सितरवा बोला। अंकेश जी नहीं खाना इनका क्या एल्बम करा टीम से तू बड़ा अंकेश जी के कहा तरी है अल्लाह इन मारे लहद से पूछिए आपको अच्छा लग रहा है ना। अच्छा आपका ध्यान सखी पे ज्यादा है ना। होने चलो शादीशुदा व्यक्ति है इधर चलो साइड में बैठो गोलू के पास बैठो लड़का भी कुंवारा है बाकी किसी के पास मत बैठो ना। गोलू भी संपर्क में आ गया है अभी संपर्क में आ गया है। देखो अरे जा दादा तू दूध के धोवल नहीं खाता
तारा से एकरा से कुछ छुपल बा। ए जा तो झगड़ा मत करे दादा, स्टेज पे बहुत झगड़ा होखता, तू रहे दो, झगड़ा मत कर। आओ हाँ स्टेज प्रोग्राम आज तो दीवार में बा झगड़े खातिर, ज्यादा मत कर। एगो गाना के